सभी के देखी बिग बॉस खाद छीटा तारन गेहूं के धान के गेहूं के अच्छा गेहूं के खाद छीटा था नेवता से पिछुआ गइल ना तो अभी तक हमर खेत बोआ रही। अभी कलकत्ता में अभी धान कटा था, धान कटा खेती होता धान तो हमहू काट लेले बनी कलकत्ता में। अभी का कि बंगाल में धान के खेती उपज ज़्यादा नु बा पूरा इंडिया में चावल के खेती। धान तो बोइबो धान के खेत हमको देखिए बड़का भी यहाँ पर काम में लागल हवन सुबह सुबह एकदम 7 बजे सुबह बजे होता है अभी टाइम होता है। 20 बीघा 20 कट्ठा के खेत में छिटाई चलता है। हो रहा खेसारी बिया के बोरिंग देखिए लोग ये बोरिंग बा। लॉकडाउन में खेसारी बिया भी खेत में काम कर सके अपन खेती से आदमी जुड़ल लोग बा। नया लड़का लोग सीखे के बहुत कुछ मिलला भाई। कितना बड़ हो जाए आदमी जमीन से ना छोड़े के चाहिए। तब बिया छीटे के सिखा दी भैया सबके बोला होता है बिया छीटे ला खेसारी बिया के फैंस लोग के आ जा लोग। हाफ पैंट पहन लेती भैया फुल पैंट में गजन होता है। गजन थोड़े आदत हो गई बा। अब आदमी वीडियो देख के सोचे कि खेसारी लाल का भाई खाद छीटता है इतना बड़ा पैसा ला छोड़ दिया लेबर लोग से भी तो करवा सकल आदमी। करे वाला तो बढ़ले बड़े ना देह चलाएम तो अपना हाथ करे के पड़ले ना देह चलाएम तो शरीर खराब हो जाए। बाबा बड़न ना बाबा हो जाए तो तरम बिया है 10 डिब्बा को डिब्बा डलला अभी हमें अभी डलला नहीं खी। खेसारी बिया के एकदम बांध तक केस भाई 10 बीघा के यू खेत बा भैया के वहाँ तक खेत बा उनकर। खेसारी बिया ट्रैक्टर आवता है जो देखी ट्रैक्टर का जोते ला लिया होता का खेत तो ट्रैक्टर लेके होता। हां तो एकरा के फेर अभी होई। अच्छा 2 चौरी होई अब ट्रैक्टर हम चला लीला 2000 है। अच्छा जे भैया के ब्लॉग देखा था इनका यूट्यूब चैनल भी बा हृदय यादव ऑफिशियल। यूट्यूब में जाई लोग भैया के प्यार दी लोग। बहुत जल्द एगो और खुशखबरी सुने के मिली भैया के तरफ से यूट्यूब के माध्यम से। यूट्यूब ऑफिशियल हृदय यादव ऑफिशियल ब्लॉग चैनल बा भैया के कभी कभी ब्लॉग बना दी ला माइला था भैया के फुर्सत कहाँ ब्लॉग बनावे के नेता आदमी हवन। कोने पर रहल आदमी कहाँ सब वीडियो ला मिदन खेसारी बिया के खेत में गेहूं के कटनी में गेहूं कटा गइल बा गहूं बुआ था। अच्छा मतलब आटा उटा किन के ना खाए के पड़ला भैया घरे से सब चावल दाल तेल। अच्छा तेलो पेरा जाला। खेती करे के चाहिए भाई खेती कर सब लोग नया लड़का लोग छोड़ दे लोग तो हो गल कल्याण आदमी भूखा मरे लगी। कुछ कहेम भैया सूचना देम नया नया लड़का लोग के कुछ कहेम कहे के इहे बा कि भाई खेत बा तो खेती अपन जरूरी बा। कितना लोग तो 6 महीने के अनाज कितनो कम मेहनत हुई तो हो जाएगा बा। खातिर दिक्कत नहीं है गेहूं खातिर कितनो आदमी खाओ खैला से कम ना पड़ी अपन खेती होते। चलिए ब्लॉग के यहीं विश्राम देवल जाओ फिर दूसर टाइप के ब्लॉग में भैया के साथ यूट्यूब पे देखे के मिली फेसबुक पेज पे हृदय यादव पे। गुड बाय एंड गुड मॉर्निंग।